सांबा जिले दे सरना ग्रां दी सड़क दी माड़ी हालत गी लेइयै लोकें पीडब्ल्यूडी दे खलाफ विरोध प्रदर्शन कीता। लोकें दा गलाना ऐ जे जिला इंतजामिया अग्गें केई बारी अपील करने दा अजें तोड़ी कोई नतीजा नेईं निकलेआ। लोकें गलाया जे बैक टू विलेज प्रोग्राम दौरान बी समस्या गी उभारेआ गेआ, लेकिन कुसै ने कोई सुर्त नेईं लैती। लोकें एलजी होरें गी अपील कीती ऐ जे ओह् तौले शा तौले इस बक्खी ध्यान देन। रोड दी खाली इत्थै आरबीएम पाए दे कोई 15 साल पैह्ले होई गेआ, मगर अज्ज तक डिपार्टमेंट ने कोई इत्थै रोड दा कोई ब्लैक टापिंग नहीं कीती। और एह् लोकें दी डिमांड ऐ इत्थै कि इसी जल्दी कोला जल्दी इत्थै लुक ब्लैक टापिंग कीती जा। साढ़ा रोड दा मसला ऐ, रोड जेह्ड़ा असें प्रोटेस्ट कीता ऐ, एह् रोड दे बारे कीता ऐ। रोड इत्थै कच्चा रोड ऐ, इत्थै सिंगल पेदा, जेह्ड़ियां गड्डियां जंदियां जां बच्चे जंदे न, जिसलै गड्डियां जंदियां न, अद्धे पत्थर बच्चें गी बजदे न, अद्धे दकानां जेह्ड़ियां साइड न, उ'नें दकानें गी बजदे पत्थर। ते अस एह् चाह्न्ने आं कि एह् रोड जल्दी कोला जल्दी एह्दा डिसेबल्ड वैलफेयर एसोसिएशन खौड़ ब्लाक दे प्रधान तरसेम लाल हुंदी अध्यक्षता च खौड़ च मीटिंग लाई गेई। मीटिंग च दिव्यांगें गी पेश आवा'रदी समस्याएं बारै चर्चा कीती गेई। मीटिंग च सक्षम एनजीओ दे चेयरमैन सुशील शर्मा होरें बी शिरकत कीती। आज हमारी खौड़ में मासिक बैठक हो रही है, जिसमें काफ़ी दिव्यांग भाइयों ने हिस्सा लिया। मैं सरकार से, पिछली बार भी हमने अपील की थी कि हमारा जो पर्सन विद डिसेबिलिटी एक्ट है 2016, वो अब तक इम्प्लीमेंट नहीं हो रहा है। मेरी फिर से अपील है गिरीश चंद्र मुर्मू जी से कि फौरी तौर पर गौरमेंट पीजी कालेज रजौरी आसेआ इंटर कॉलेजिएट टूर्नामेंट दा उद्घाटन कीता गेआ। खेलो इंडिया तैह्त च'ऊं ध्याड़ें दे स्पोर्ट्स मेले च एनसीसी, एनएसएस ते कालजें दी टीमें मार्च पास्ट च हिस्सा लैता। इ'नें कालजें च गौरमेंट पीजी कालेज रजौरी दे अलावा गौरमेंट डिग्री कालेज थानामंडी, नौशैहरा, बुद्धल, कालाकोट दी टीमें बी हिस्सा लैता। डिप्टी कमिशनर रजौरी नज़ीर अहमद शेख कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। यहाँ के लोग हैं, उन्हें एक मौका मिला यहाँ पे अपना टैलेंट दिखाने के लिए, अपनी स्पोर्ट्स एक्टिविटीज़ में अच्छा करने के लिए। तो बहुत बहुत खुशी है हमें इस बात के लिए। यहाँ पे मैं चाहती हूँ कि जो मेरे से जूनियर हैं, जो भी मेरे भाई बहन जो भी हैं। कठुआ दे पीएचई डेली वेजरें पीएचई दफ्तर दे सामने अपनी मांगें गी लेइयै प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें दा गलाना ऐ जे पिछले 18 ध्याड़ें थमां ओह् प्रदर्शन करदे आवा'रदे न। उं'दा आखना ऐ जे 25 ब'रें थमां ओह् मलाजमत करदे आवा'रदे न, लेकिन उ'नेंगी पक्का नेईं कीता गेआ। उ'नें अपनी नौकरी पक्की करने दे एलजी हुंदे शा मांग करदे होई पिछले 5 ब'रें थमां अपना बकाया मेहनताना रिलीज करने दी बी अपील कीती। और कन्नै कन्नै गै अस फिर अपील करने आं अपने एलजी साहब, मुर्मू साहब जी, कि जल्द कोला जल्द साढ़े मसले पर द्रिश्टी डालन, तां कि साढ़े बच्चे दो वक्त दा खाना खाई सकन और स्कूलें दा मूंह पीएचई मैह्कमे अखनूर दे daily wager, CP worker, need base वर्करें आसेआ अपनी मांगें गी लेइयै पिछले केई ध्याड़ें थमां विरोध प्रदर्शन जारी ऐ। प्रदर्शनकारी अपनी नौकरियां पक्की कीते जाने ते अपनी बकाया उजरत दा तौले भुगतान करने दी मांग करा करदे हे। अस मबारकबाद दिन्ने आं मोदी साहब गी कि जेह्ड़ी 370 इ'नें त्रोड़ी, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै अस इ'नेंगी एह् बी गलाना चाह्न्ने आं कि अगर 370 तुसें त्रोड़ी, ओह्दे जेह्ड़े कायदे कनून इत्थै अस्थायी कर्मचारियें ताईं बी लागू होंदे। पुंछ जिले च पुंछ मेंढर सड़क उप्पर स्थित मंगनाड़ ग्रां दे शिवाले च महाशिवरात्रि दे परैंत इक जग कीता गेआ। मंगनाड़ ग्रां दे लोकें दे अलावा आले दुआले दे इलाकें दे लोकें बी जग च हिस्सा लैता ते पूर्ण आहुति दित्ती। इस मौके रमायण दा पाठ संपन्न होने पर भोग पाया गेआ। पूर्ण आहुति देने दे परैंत श्रद्धालुएं भंडारे च प्रसाद ग्रैहण कीता। जग सर, एह् साढ़ा इक शिवरात्रि तो बाद जेह्ड़ा ऐतवार औना ऐ, उस दिन ऐतवार इत्थै शिवाले ऐ, शिवाले च असी जग दा प्रोग्राम रखने आं पिछले 2 साल तो लेइयै। सांबा जिले दी संत निरंकारी मंडल शाखा दे सेवा दल आसेआ गौरमेंट एमरजेंसी हॉस्पिटल विजयपुर च साफ सफाई मुहिम चलाई गेई। एह् मुहिम बाबा हरदेव सिंह महाराज हुंदे 66वें जन्म ध्याड़े दे उपलक्ष्य च चलाई गेई। सेवा दल दे मैंबरें अस्पताल दे वार्डें, टॉयलेट्स, छत्त, सीलिंग ते हाते दी साफ सफाई कीती। संत निरंकारी मंडल विजयपुर दे शाखा प्रभारी सतपाल चड़गाल हुंदा गलाना हा जे हर ब'रे पूरे मुल्क दे 1166 अस्पतालें च एह् मुहिम चलाई जंदी ऐ। इस मौके अस्पताल दे इंचार्ज डाक्टर कयूम हुसैन ते म्युनिसिपल कमेटी विजयपुर दे दीपक कुमार बी मौजूद हे। सतगुरु बाबा हरदेव सिंह जी दे जन्मदिन ते मतलब अज्ज जेह्ड़ा एह् सफाई अभियान दा प्रोग्राम जेह्ड़ा ऐ मंडल दी तरफों जेह्ड़ा दित्ता गेदा ऐ। और निरंकारी मिशन जेह्ड़ा ऐ पूरे ही हिंदुस्तान दे बिच 1166 हॉस्पिटलां दी सफाई कर रहा है, जिस दे बिच 400 शैह्‌र।